समच्युतम् येन नमस्यन्ति गोविन्दं न तेषां विद्यते भयम्। कृष्ण कृष्ण कृपालो त्वमगतीनां गतिर्भव संसारार्णवमग्नानां प्रसीद पुरुषोत्तम। नारायण सुरश्रेष्ठ लक्ष्मीकान्त वरप्रद अनेन तर्पणेनाथ प्रेतमोक्षप्रदो भव। ओम अर्भ्यः संभृतः पृथिव्ये रसाच्च विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य द्रष्टाभ्येदध्रुवमेति धर्मर्तस्य देवत्वमाचानमग्रे वेदाहमेतं पुरुखं महान्तमद्वितीयवर्णं तमसः परस्तात् तमेव विदित्वा ते नृत्यमेति नान्यः पन्थः विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तरजायमानो बहुधा विजायते तस्य योनिं परे पश्यन्ति धीरास्तस्मिन् हतसर्ववनार्भिषव जो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्मणे रुचं ब्राह्मण जनयन्तो देवा अग्रे तदब्रुवन्नादस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वशे श्रीष्ठते लक्ष्मीश्च पत्न्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्याप्तं मह्निखाणमम्म इखाण सर्वलोकम् इखाण इदं विष्णवे नमः। ओ अनादिनिधनो देवः शङ्खचक्रगदाधरः अक्षय्यः पुण्डरीकाक्ष प्रेतमोक्षप्रदो भव अतसी पुष्पसङ्काशम् एतवास समच्युतं येन नमस्यन्ति गोविन्दं न तेषां विद्यते भयम्। कृष्ण कृष्ण कृपालो त्वमगतीनां गतिर्भव संसारार्णवमग्नानां प्रसीद पुरुषोत्तम। नारायण सुरश्रेष्ठ लक्ष्मीकान्त वरप्रद अनेन तर्पणेनाथ प्रेतमोक्षप्रदो भव। ओम झुंजते मन उत झुंजते धियो विपरस्य बृहदो विपश्चितः बृहोत्रादधे वयुन वेदेक इन्महे देवस्य सवितुः परिष्टुते। ओम एदं पिर्नुर्वेदक्रमे त्रेधानि दधे पदं समूढवस्य पागुंसुरे स्वाहा। ओम ऐरावते धेनुमते भूतगुं सोयवसिने मनवे दशस्या व्यस्कवनारोदसे वृष्णते तादर्ता पृथिवी मभितो मयूमसुखैः स्वाहा। ओम देवश्रुतो देवे ख्वाघो कथं प्राची प्रेतमध्वरं कल्पयन्ति ऊर्जं जतन्यं नयतं माजिह्वरतं स्वङ्गोष्ठमा वदन्त देवी दुर्जे आयुर्मा निर्वादिष्टम्।